तो भैया ई बम्बई में इतना ज़बरदस्त मेला लागल बा ना, इतना ज़बरदस्त मेला कि पूछो मत भैया। देखा ई सब रसियन के गायकार आयल बे आए, अंग्रेजन के गायकार है सब भैया। इतना ज़बरदस्त मतलब मेला बा कि पूछो मत। ई देखा हमनी के ड्यूटी में ई सब हमार दोस्त है, हमनी के ड्यूटी में आए रहने जा, तो ड्यूटी हमनी के गेट से बहरी मेला लागल बा। हमनी के इंजॉय खूब करतन जा मेला में। सारा लोग हमनी के कंपनी के आदमी सब बहरी आदमी देखा था हमनी के ये सब मेला खूब इंजॉय करतन जा। हमनियों के का करी जा भैया। आई देखा ई पटाखा कितना अच्छा सजावट कइले बड़ा सन, इतना अच्छा सजावट बा भैया। आई मेला के देखा कितना अच्छा बम बा, कितना अच्छा पटाखा में छोड़त सन, इतना बढ़िया सजावट बा भैया। इतना भीड़ बा, इतना लोग बा में, इतना लोग देखा के पूछा मत। हमनी के तो गेट से बहरिए देखा था नहीं जा, चारों बॉल से पैक कर दिले बड़ा सन। चारों बॉल से भैया पैक भाई 6000 से लगाई 1 लाख तक के टिकट बा में एक आदमी के। जरा अगर जे देखे के बा वो आ सकेला। बम्बई में कुर्ला में खूब बढ़िया मेला लागल बा, जरा देखे के बा वो देख सकेला। आई देखा ई सब बम्बई के बिगड़ल लड़के ऐसे ही जने कनी के अंदर जगह नहीं के मिलल ना, तो सब बहरिया से इंजॉय करतरी सा। सब बहरिया से इंजॉय करतरी सा, बहरिया डांस करतरी सा। देखा भैया शो ख़त्म हो गल बा, तो देखा पब्लिक के भीड़ करीबन 2 से 3 लाख लोग बा में, बहुत भीड़ बा भैया। सब बम्बई में जाके देखा ट्रैफिक हो जाई, सब ट्रैफिक हो जाई बम्बई में। इतना जाम लग जाई आज कि पूछो मत भैया, बहुत जाम लग